अछ के भल अछ हाथ टेक देल तू भल ना जे भल अछ हाथ टेक हाथ पकई दियो समस्त खाई के आछो के खाई के आछो हाथ टेकिल समस्त खाई के आछो ठीक अछि आज हम मिशान जानिबा ना फेडाण जानिबा ना मिशान जानिले हम फेडाण जानिला हला ठीक अछि गीत बोली बोली जानिबा हो समस्त कहो दसटी थिले मुसा छुआ देखाओ दसटी थिले मुसा छुआ खाउथिले जो जो खाई जणे गला आउ रहिले न नोटी थिले मुसा छुआ काटुथिले काठ काठ हाणी जणे गला आउ रहिले आठ आठटी थिले मुसा छुआ फलुथिले गात गात फळी जणे गला आउ रहिले सात सातटी थिले मुसा छुआ चढ़ुथिले रुआ उपरु जणे पड़िला आउ रहिले छ छटी थिले मुसा छुआ करुथिले नाच नाच करी जणे गला आउ रहिले पांच पांचटी थिले मुसा छुआ खाउथिले खिरी खिरी खाई जणे गला आउ रहिले चारि चारटी थिले मुसा छुआ बजाउथिले गिनी गिनी बजाई जणे गला आउ रहिले तिनी तीनटी थिले मुसा छुआ खाउथिले दही दही खाई जणे गला आउ रहिले दुई दुईटी थिले मुसा छुआ पढ़ुथिले पाठ
ରହିଲା ଏକ ଗଲା ଧାନ ଖାଇ ଏକ ଗଲା ଧାନ ଖାଇ ଆଉ ରହିଲେ ଶୂନ ଆଉ ରହିଲେ ଶୂନ ଜାଣିଲ ଭଲ ଲାଗିଲା ତ ଆଚ୍ଛା କହିଲା ଆମର 10ଟା ମୂଷା ଥିଲେ 10ଟା ମୂଷା ଗୋଟେ ମୂଷା ପଳେଇଲା ଆଉ କେତେଟା ମୂଷା ରହିଲେ 9ଟି ମୂଷା ରହିଲେ ନୁହଁ ଆଚ୍ଛା 9ଟା ମୂଷା ଥିଲେ ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ପଳେଇଲା ଆଉ କେତେଟା ରହିଲେ 8ଟି ନୁହଁ ଆଉ 8ଟା ମୂଷା ଆଉ ଗୋଟେ ମୂଷା ପଳେଇଲେ 7ଟା 7ଟା ମୂଷା ଗୋଟେ ମୂଷା ପଳେଇଲା 6ଟା 6ଟା ଆଉ ଗୋଟେ ପଳେଇଲା 5ଟା 5ଟା ଥିଲେ 5ଟା ଗୋଟେ ମୂଷା ପଳେଇଲା 4ଟା 4ଟା ଜଣ ଗଲେ 3 3ଟା ଆଉ ଗୋଟେ ମୂଷା ପଳେଇଲା 2 2ଟା ମୂଷା ଆଉ ଗୋଟେ ପଳେଇଲା 1